छत्तीसगढ़ के आवाज म। राष्ट्रपति के दत्तक पुत्र कहे जाए वाला पहाड़ी कोरवा मन ला आज भी शासन के मूलभूत सुविधा के लाभ नइ मिल पावत हे। आज भी पहाड़ी कोरवा के बच्चा मन कुपोषित नजर आवत हे। महिला बाल विकास विभाग ह लाख दावा करय कि कुपोषित ग्राफ कम हो गए हे, लेकिन जमीनी हकीकत कुछ अलग बयां करत हे। कोरबा शहर ले 70 किलोमीटर दूर लेमरू ग्राम पंचायत लाम पहाड़ म जब हमन आंगनबाड़ी केंद्र के जायजा लियन, तब आंगनबाड़ी कार्यकर्ता नदारद मिलिस अउ सिर्फ सहायिका उपस्थित मिलिस। कुपोषण संबंधित लइका मन के जब जानकारी लियन, तब पता चलिस के दर्जन भर ले अधिक बच्चा मन कुपोषण के शिकार हो गए हे। कुपोषण जइसे गंभीर मामला ला लेके शासन प्रशासन ह कई योजना संचालित करत हे, लेकिन महिला बाल विकास विभाग म बइठे भ्रष्ट अधिकारी मन के अनदेखी के चलते ये योजना सिर्फ कागज म साबित होवत हे। अच्छा, देख छोटू। यहाँ कुल कुपोषित हैं चार और, सॉरी सर, कुपोषित है पाँच और गंभीर, मध्यम में है छः। कुल मिला के दोनों करके 11 हैं, मध्यम कुपोषित और गंभीर। नहीं मिला। नहीं मिला है? हाँ। का का सामान मिलथे? यहाँ बस दलिया बस मिलथे। दलिया बस? बस। और जब प्रेग्नेंट रहा था, खाना देत रहिस? नहीं देत रहिस, कुछ नहीं देत रहिस। हाँ। खाना खाब नहीं बुलात रहिस? नहीं बुलात रहिस। वो थोड़ा सा वो पहाड़ी कोरवा है, साफ सफाई और इधर उधर ये लोग घूमने वाले में से हैं, इसके कारण है थोड़ा सा। बाकी कार्यकर्ता अच्छा से ध्यान दे रही है, खाना, गर्म भोजन बनता, खाना खिला रही है, साफ सफाई और प्रतिदिन गृह भेंट भी दे रही है कार्यकर्ता। और मैं आती हूँ तो मेरे द्वारा भी गृह भेंट दिया जा रहा है। नहीं, ऐसा तो कुछ नहीं, अनदेखी तो नहीं हो रहा है। कार्यकर्ता यहाँ, वर्कर बहुत अच्छी है यहाँ की, जो पूरा उन पर तो समझ लीजिए समर्पित ही है वो।